बेयाजी लोग बुझे तो खूब मेहनत होता। बेयाजी लोग बुझे तो खूब मेहनत होता। मेहनत का होता खाली रुपया तो बनावत हल। सही बात बा। एक का करौरा होने कहाँ पूछल बनी है ना आ जाई होने कंडा जाए लागी मारे उस तो भोजन पत्र भाई लानू तो हमने की है बेयास लोग छोट छोटा वाला लोग का लिस्ट रखेला। ई कौन कौन बड़ा होले बड़ा जाना तानी एक मेरी दोनों छोटा वाला भाई हमार नाल वाला भाई के नाल वाला दोनों जाने चल गई लोग पाटना पीएमसीएच में। पीएमसीएच में क्या करे 4 दिन रहल लोग के तबीयत खराब होई रहे मंटू बाबू के 4 दिन रहल तो लागल लो घूमे एगो बहुत बड़का होटल लोग होटल के बाहर में एगो बड़का बोर्ड लागल हां जी जानता नहीं का खाना खाइए आप और बिल आपका पोता भाई छोटा वाला भाई कहले कि ए मंटू अरे इतना दिन से तो हमनी बर्बाद हो गई नहीं जा अरे देखना का लिखल बा खाना खाइए आप अब बिल आपका पोता देगा 4 दिन से हमनी के खाए में कितना रुपए खर्चा हो गई बा चोलाई में खाई जा मंगनी में मिलता दोनों जाने नाल वाला लो समा गई जो महकल हां जी पालक पनीर और मटर पनीर सारा पनीर अब तो बाप रे बाप गजब नहीं होटल वाला बनावता अब बासमती के चावल जब कम कर है भाई बासमती के चावल सहित तड़का के दाल मिला के पनीर पकौड़ा सहित ले आओ 4 प्लेट लो सही लगाओ जाओ। ये महाराज इतना खाई लो तो बुझ रहे कि मंगनी में पावे के हाँ कौन बिल हमनी के देगा कौन बिल हमनी के देवे के बाद 3 पीढ़ी के बाद बिल दिया पूरा पावल जब पूरा खींच ले होटल वाला मालिक जब 800 के बिल थमावता रहे तो वो झूठलो कहत पगलाइल बाड़ो लिखे के पहले नहीं सोचा लिखने के पहले नहीं सोचा कलम नहीं पूछता कि दवात कहाँ है सावन नहीं पूछता कि बरसात कहाँ है दिन नहीं पूछता कि रात कहाँ है और लगन नहीं पूछता कि बारात कहाँ है बारात में जब बरातिया जाई तो बाजा वाला लोग बाजा बजाओ तो लेकिन पावे वाला लोग के खाली ध्यान है काम खत्म मछली कइले बा मुर्गा मसाला बा खाली सौदे में कटले बा खाली भवंडल बाजिए बनौले बा खाली पेटावा तो हेज लेके पूरा पैकेट भर ले ए महाराज इहो लोग पूरा पावल लो जब 800 के बिल मिलता तो वही भाई कहत रे छोट लो तमाशा बनौले बड़ा होटल वाला उठाओ तो चटा मारता अरे सुधर जा तारा नहीं खे बुझा हां तहार बिल थोड़े मांगता नहीं तारा से पैसा थोड़े मांगता नहीं तहार खाइल थोड़े मांगता नहीं तहार बाबा जवन खा के गोइल बाड़े तवन तारा से मांगता तू खा के जइबा तो तहार पोता देबे करी बाबा जो खा के गोइल बाड़े तो 800 रुपए पहले दोनों जाने दे दे जा ओकरा बाद न दही में रह जा ई तहार बिल ना है तारा बाबा के बिल ई महाराज दुनिया में होशियार के कमी नहीं के बाजार में बुद्धि ना बिकाला बाजार में बुद्धि बिकाई तो हां जी बिकाता है बिकाता 1 करोड़ रुपया किलो बिकाई तुम का महाराज 1 करोड़ रुपया किलो बुद्धि बिकाई तो लोग अपना लड़का के ना बेसी तो 1 ग्राम पिया दीजिए लड़का सियार है 1 करोड़ रुपया का बात को धनी 30 रुपए गिलास बेचाता है बड़ा पागल कहीं का वो तो बुद्धि जल है वो तो बिकाते है बा वो तो केतनो बार लॉकडाउन लागल बा केतनो बंदी बा तो कहा लेकिन सुने वाला सुन लेता ओकरे मिलता जौन ओकर आदि बा दूसरा के ना दी है ना दूसरा के मिली पहले बच्चा ये रही चाहे औरंगाबाद जाई तो का चाहे औरंगाबाद जाई
ऊपर आवे वाला कहीं ऊपर आ ली, लेकिन विचार ई माया के नगरी हो। विवाह होता, शादी होता, गीत होता, नेकम होता, बदम होता, ये सब लोकाचार हो। ई माया के नगरी हो। आई माया में सभे अधुराइल बा। यहाँ के तिलक चढ़ावे आई बानी का तिलक चढ़ावे आई बानी। अमृतो बाबू के तिलक का चढ़ जाई। 108 में तिलक चढ़ाए ये महाराज। तब तो यहाँ के चढ़ाओ पूरा लगन बीत जाई तो बनाओ रही। अब ऐसा ना करी जे आज के बाद यहाँ के होइबे ना करी। काहेला सीधे 16 आदमी पड़ जाता दुगुन मंडली पीट के। चढ़वा ना लो ये भाई, तू चढ़वा लो। तो जाना तानी दुनिया के सबसे बड़का नर्क थाहे वाला पैदा ना भइले समुद्र के गहराई के। आ दुनिया में केहू ना देला जवन प्यार होला माई के। माई के केहू धनिक भइल नहीं के, हिस्सा पचा के भाई के। अब मोहल ढेर दिन ना चमकेला, 2 नंबर के कमाई। एक आदमी के चमकता जाय दीदा चमकते वाला थोड़े कहले हम गिरा 2 नंबर कमाई हो। हमार 2 नंबर के कमाई बुझाता। ये कौन कंपनी है भैया जी? हमने के 2 नंबर के कमाई, चिल्ला फेफड़ा झुरा जाता है, 2 नंबर के कमाई है। दोनों भैया जी लोग 3 महीना बोल गए। कौन सा माजी आई, कौन सा माजी आई, ब्याह से लोग बुझता। ये ब्याह से लोग बुझता। हार्ट फेल करे लगता कि सब समाजी आई कि ना आई। मोहर ढेर दिन ना चमकेला। पैसा निकाला तो निकाल रहा, पैसा मत निकाल थैले टाइम से दे निकालता दे दी। हैं ब्यासी के ड्राइवर साहब निकाल ले भाई। ड्राइवर कलम कौन नंबर के साहब 3 आदमी होले। के मास्टर साहब, डॉक्टर साहब और ड्राइवर साहब। एक आदमी और ही होले के दरोगा साहब। बात पाक साहेब ओकरा के कहल जाले जे जिंदगी देला। आ तू ऐसा आदमी के नाम धर ले जे जिंदगी लेला। समय एक आदमी को वहां के जिंदगी लेत रहनी, लेकिन पकड़ा गई नहीं वहां। लेकिन जाना दुनिया के सबसे बड़का नर्क माई के गर्भ। ओमे जब लड़का रहेला कहला कि हे प्रभु इसे बाहर निकाली हम जाए तेरा भजन करें। लेकिन जैसे यहाँ आवेला कहला कहाँ अब ना। लेकिन जान कि माता गर्भवा में जहिया तू रहलो, अरे माता गर्भवा में जहिया तू रहलो, अब कोई लो करार नहीं पूरा तू कोई लो। अरे झूठे ई माया के बाजार बाटे। माया हमनी के का छोड़ल से काका ई नारद बाबा के ना छोड़ो। नारद बाबा के विष्णु भगवान माया में फंसा देनी, माया के नगरी बना देनी, वो में विष्णु मोहिनी के बना देनी। और नारद बाबा गइले विष्णु मोहिनी के हाथ देखले कहले कि बाप रे बाप एकरा से जे बियाह करी तो तीनों लोग के मालिक हो जाई। बस विष्णु भगवान के लगे गइले आ कहले कि आपन मुहवा आपन रूपवा हमरा के दे दे। हे प्रभु हरि के रूप बना दी। विष्णु भगवान का कहने की नारद बाबा के बानरे के रूप बना दे। नारद बाबा उस स्वयंवर में 4 लोग आगे आगे जाके खड़ियात रहनी। ओई में कहल जाए अपन मुहवा नहीं खा देखो, अपन मुहवा नहीं खा देखो। हई बानर के रूप बना के 4 गोर आदमी के नेहा बानर के मुंह बना के 4 गोर घुमल। नारद बाबा पानी में जाके झांक के देखो तनी तो देखनी कि हमार मुहवा बानर के हो। कहनी कि हे प्रभु हे विष्णु भगवान हम बियाह करे खातिर रउरा से रूप मांगनी तो रउरा बानर के रूप बना देनी। जाई रउरा के श्राप देता नहीं एक दिन इहे बानर के चलते रउरा रोवत फिरे चाहिए तो इहे बानर और साथ दी आ इहे बानर के चलते रहू। तो ई माया के नगरी आ ई माया के सभ्य जुदाई तो ऐसे कि झूठे ई माया के बाजार बाटे एक करे में बसल संसार बाटे। लेकिन जानत नहीं एक बात बा कि हरि नाम बिना जिंदगी बेकार बा।
भगवान के भजन करो ना तो कोनो उपाय नहीं। हाँ जितना नाचतनी, जितना कूदतनी, जितना डांड चमकावतनी, जितना बारात में आके रुपया कमातनी, सब यही में रह जाओ, सब यही में रह जाई। एक को चीज चाहिए, नेकी निशानी करनी कमाई। तो बस इतने करो कि माता गर्भ में चलिया तू रहलो, कोई करार नहीं पूरा तू कोइलो, झूठे इमाया की बाजार बाटे, झूठे इमाया की बाजार बाटे, एकरे में बसल संसार बाटे।